कार्य सिद्धि हनुमान मंत्र। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा हनुमन यत ममस्थाय दुख क्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणम हरिसत्तमा
हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्य निर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव।
तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन् यत् मम स्थाय
दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव। तमस्मिन् कार्यनिर्योगे प्रमाणं हरिसत्तमा हनुमन्यत् मम स्थाय दुःखक्षय करो भव।